चलो झाड़ू लगा देने। अब मम्मी जी आ जाती तो पूछ लेते नु कि का बनी का ना बनी है। अब मान तनी छोटे छोटे घर में बबुआ लड़का बड़ा सन ना सर सकरा बनाएम तो फिर सुत जैसन तो क्या फायदा बनावला के। यहाँ मम्मी जी के कुछ बुझाला कहे लग हम लोग कि तू ही 12 बजे खाना बनावत बाड़ू। अरे सर से करा बताई तबे न अपना मन से बना दे हम तो वो कहम कि देख लो अपना मन से जौन बुझाता तौन बनावत बाड़ी या खात बाड़ी। अब मान तनी शादी होखला के बाद सब न सोचे के पड़ जाता बटुए। मम्मी जी मम्मी जी का हो कन्या। का करत रही आई अरे का करी हो मैं कि मेहर रोज सर घर में घुस रही आ ना होए आवत ही हो जले गोइठा लेके आनी है झोके के ले का ले कहत गोइठा हो। बा। हां तब का अब कौन है ना हां बोला लेकिन आटा बा खत्म कर बजाई आटा वाला ले आई आके नहीं खे ना आटा ले ले आई ठीक बानू। आ सब्जी उब्जी वाला ये सुन तो हम ले लेब सब्जी। ले लिह खेतों में तो देखा इतना मेहनत ले रोपनी जा आ घर रोज कुल चर गोइल सन जन लू भिंडिया। हां हाँ तो देखा ना 16 किलो गहुमा रहे आ 3 रुपए किलो पिसता हमरा के नु 70 रुपया दस जन बच्चे जन लेके आई मां कहाँ धैले बाबू का पैसा बा ना अरे पैसा अलमारी पे होई। अब मैं की कुली उगली तू ना साकेलु कन्या उदास लागेला मुहवा नु आई हो दादा गिर गल बट्टी कुली है जने कन्या बहुरिया कहा है के साकेले बेला बिंदी त मुंह निक लागेला तू सही रहलु जातई हो डिबा में धले बाबू। हां बाटे ले जाते 60 गो 70 गो ले ले बचनु ठीक है जाते यहाँ के वाले ले बिहारी के मिलिया में से ले आई ठीक बा। अरे दादा हमारे चैन रहता हो अब का करूं घर में एगो एक सर्व आदमी थीन कहाला हेने करो तो हेने करो। और मम्मी जी के नु जब से अपना माने कुछ ना कहबो नु कि ऐसे कर दी तब से ना बुझाई नु कि ना करे के बके ना दिन भर टाइम रहला हटे ना बुझाई लगे कि हां आटा उटा लेके आ जाई घर में रख दी। अब आटा नहीं के सब्जियों नहीं के कोनो चीज के बनाई हम देखो सब्जी उब्जी वाला आवत जात रहबे करेले सन न तो कोनो मेहर तू रहिनिया बेचैया सब तो ले ली हम का करो करे के तो पड़ी नु देव खाना तो देख देता था। ए बोले के लौका भिंडी टमाटर बोरो सतपुतिया प्याज हो चाउर से बरोबर गेहूं से दिया के पैसा से डरिया के। ए भौजी भौजी के हो आ लेबू हाँ ले हम का ले बनी ले बनी। अरे उतारो ना पहले पेटुआ उतारो बाप बाप अब आग देखियो ढीम लइया ना कमजोरी ले का लो ले लो सत बेचा गइल कैसे देता रह लइकवा ई लइकवा के कैसे ही देता रह ऊ लौका बड़ा महंगा बा कैसे बा ऊ 13 रुपया के पड़ी। हाय नेनुआ नेनुआ का कहता रू नेनुआ का मतलब तो तने हाय है बाबू के हाय है चाचा के हाय है भैया के हाय ये तार माई के लालू रे बोले आई ता का बोले का उरे त रखत का बड़ा दहनिया लेवे के बा कैसे देता रह बतावो है गोदियो लेल बड़ा कैसे देता रह कैसे देता पहले खा के देखे तो ठीक बा कि ना बड़ मन बड़ुआ बाड़ू हो का मन बड़ुआ बा तो हम पहले शर्ट के देखब तब बैठवा के ना बैठवा का ये लौका तार मुंह में हुरी तो झूठ क्या करता हुरा बू का करत नहीं लेवे के बात जुस ना करम चीख के ना देखी कि कैसन बा ठीक है तब में थूक दही में थूक दो हां हां ए बेटुआ गजे बड़ा हो अपने कहत रह थूक के देख लो ले को तो लो जल्दी लो पैसा से लेबू पैसा से लेबू तो डणिया के ले ना छोड़ दे हमरा नहीं के लेवे के जा तो ये खराब लगेला रुकवा दो अगर आके भगा दो आ देखो ना होनिया आदमी आवत न जा देखो दे अरे बेटुआ ताक पीछावा हो दे आवते बन जा लेके जा ठीक बा हम ना लेके जा तू लेके अपन हैं उठा दे हां ई तो ओजन में कम हो गइल हो आ दादा गजब बेटुआ मजाक करत रह 2 3 और दुगो ले लो हमार हैं चिहाईवा तू कहिए चिहाइन जाना तो बुकिला तू साफ एती का होता बुकिला हो दो ननुआ का राजबा हमरे भी कही हो आइल बड़ा का जल कहां ले कर जताड़ो तार ले ले बनी नेनुआ कहां ले ले बनी खा गोनी नेनुआ हाउ के पारण कइले बा पीछा हाउ पीछा पारण के कइले बा अरे गलती से चल गया का करबा इतना हवा में बहता चल जाता चल हवा में हम सुन में पता हवा अपन लो बड़ मन बड़ुआ पाड़ू नु हां हां और जा हमरा नहीं खेलेबे के
नहीं खेले के बिग देम कठवा तो नु जता उता जेबू आ जाइबा की करबा हाला ऐसा ऐसा नस्कारता ग्राहक बेटा जी है तो एको बेचाइबे ना करी ग्राहक नु जतरे खराब कर देला ए ले लो लौका कुआड़ा बाल जका बनावे के और करियाही में डड़ी आवे के रिफाइंड डाल के मलकिनी लोग हो आए अरे आई जा कुछ ले ली जा हमरो अरे सब्जी आइल बा हरियर ताजा अरे बाप आए बाप कान धरी तो ले ली सब्जी ताजा ले बनी हो भौजी देख ठीक बा सब ठीक बा सब साइजे बोले बा तो देखी यो साइज ठीक है बा दिखाइए ना हां ये तो ढोड़ू आग में देख ली रात खेत हटवे कोई हां खेत है आ देख बाजार में ना मिली हम फटेरा हई कही लौका दी लौका धरी ठीक बा साइजे के बा इकर बाजका बनले पे निमन हां ना एकर मुंह दते कत लागत ताकत आई हैं हां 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 ठीक हां जी मारा चूड़ी का को पहनले बानी अरे हां ये हमर मर्द खरीद के देले बड़न हां उहा के बहुत प्यार करला बाकी रहुआ ग्राहक बड़ा बढ़िया बानी जान जी रहुआ खुशी खुशी सब ले लेतानी अरे का कर मान एगो भेटा गोलिया भेटे उचड़ बाकी भेटा गोलिया पीछावा मोल लौकवा तीन लुकवा ले लसिया आई हो रमाज का कम जान जुग जमाना बड़ा खराब हो गल बा कते कहल बनी कनी का हो देखे के नहीं आ पीछावा का धके पारन का करत रहो बड़ा चोर कुछ भी रहत बटे ए जे बढ़ जाए जी पचाई हैं मैं जी का हो कोई देखिए हमरा घर में भेदभाव ना रहेला हां ना भेद धागे फारम का फारम ना नु अरे के ले ली सब अपने हां अपना के ए महाराज रहुआ बोल हम वचन के पक्का आदमी है व्यवहार पैसा का चीज है व्यवहार चीज है सब रौरे नहीं नहीं और हैं गोदी में लेके जानी खोदी है जीजा जी का मजाक हुआ ए खाली और रहुआ नहीं रहुआ तुरवा ना रहे भीतरे रही रहुआ सास रही वो बेचारी बड़ा मन कर रही पर सास नीमन हरी हां मर गली क्या नाची बाड़ी जिंदा बाड़ी होती हां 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 है कैसे दिन भिंडिया ओहो सब ले जा सब 44 धारा लागल बा सब तोहरे एक्शन ए भौजी का एक बात कही का बोली ना बुरा ना मन लो हम कहे बुरा मानना भाई आ कनेक तर कहां नहीं है हमार हां हमार मोलिया बाग होटल नहीं हर मोलिया बाग हां अरे और काम कहां हटुए हमार घर हो जा कहां वन कट है तो भेर ये तो बा ना हां टोला पा कितना बढ़िया बटे राउर काम हमार गांव फिर ही भाई सो ना हां अब तक रे पत्ते ना रहा हमने के है तो भौजी बात कही बोली रे कुछ भी बोल सकत नहीं तो किरावरा जैसा माल गमे जे बैठल में तो खिसियाई लेकिन रौड़ा बाप काहे से बात करत जे काहे किसी आई ब्रो मानना वो सो तो माने कि ई फेरा हट सब्जी बेचे लाइल बा माने बैठल बा ऐसे ध के बोलता हैं ऐसा कोनो बात नहीं किरावरा दिल के बड़ा निमन आदमी बानी अब बताई हाथ ना सब्जी को फ्री में दे देला काल सुनी काल नु सब्जी छोई ना मैं जरिए कबार के ला देब हां जी मैं जरी कबार के ला देब कितना रोड़ा दिल के सही वाली जी भाभी जी या चाहे भाभी जान ना भाभी जान का कहतन भाभी हमरा के मत कहि खाली जान कहि जान हां ओमे भाभी लगा के रोड़ा गलत कह देता है हां हम तो चाहते हैं कि केहू बाना नु अभी तो कोई नहीं थे हैं अभी तो कोई नहीं थे एक और बात कही का पक्का वादा करी ना खिसियाई वादा करो तनी मान ले कि कोनो हम अचक्के में कोनो घटना होई त खिसियाई ना नु हैं रोड़ा तो घटना हो चाहे कुछ भी हो अरे अचक्के में घटली घटनावा सोना हो देखो का हो यही कथी तो कहली है कितना रे मजाक हुए बनी ना बाकी देखिए कोई लोग लगे जानना पहचान हम ते मेहमान में गलती है जाने पहचान से मेहमान बनेला
का है मम्मी के मेहमाने न बन बनी जा हाय सुनी ना अब तुम चाहत नहीं कि रोजे आई रोज पक्का आई पक्का पक्का कहीं अपन नंबर दी ना तो नंबर ले ली दी मैंने नंबर तो देता नहीं अपन दी मोबाइल नंबर तो अब नंबर सिर्फ बोल ले ली जरा रही टुक टुक या मोबाइल कह रख ले टुक टुकिया हाँ ये बढ़िया सेट ही है ऐसे कोनो कराइम तो हम धराइम ना हाँ को वाली गाड़ी दे दर मैं थाना में लगा के 112 पो उससे पकड़ते रहोगे ना ऐसे वजह तो व्हाट्सएप बा हई बा हऊ बा केने बाबू हो कने केने बाबू हो कितने की लाग गई बताओ नतिया बीरी गोनिया के पीस देले होई दोबारा जांच करे पीस देले होई या कौन नहीं खे पीसले हमनी के रो जानता नहीं तो हमार नंबर रो पास बा और नंबर हमारे पास बा हां एक चम्मच में लगा अरे बोही अरे ई के हरे ई के ह हां भिंडी बा बोलाई ना करी ना महाराज हम भिंडी ले ली 13 रुपए किलो बा ले ली ई के ह ई के ह सब्जी वाला फटेरा है हमें सब्जी वाला है जा घर में घुस के आंगन में बैठी महाराज पर हम चीख हई कोनो के द्वारी पर मेरा राइम की मलकिनी खसी दे दे फोन से के कल बतियात रहिस रे हैं आय महाराज फोन पे पैसा डलवावत रही कहत अनु के कैश पैसा ना रे कह तक लौका स्कैन हो जाता फोने पे कहियो कोहड़ा पर सब स्कैन पे पहुंच जाई अरे हम का कहीं एकरा के हम मिली में गोला का आटा ले खातिर ऑटो ने के पिसल हो जा गोनी हैरान भनी हम सब्जी ना किन के लेती दूसरा दिन ले लू आ तू ताला गरबा के ना केने बारे घर में घुस जेतना तिया है मारे भाग तोरे बुझात रे कोई के घर में घुस जेबे रे आई घर में घुस बेते लगत एकासी भूखल बानी फल देती है पर एकादशी भूखल बा रे ते घर में घुस के ते हमरा पतो वाले बतियाबे त लाज करबा के ना रे ना नहीं लो हाय लो जल्दी निकल जल्दी अरे तोरा लाज करबा के ना रे ए भगवान हम एकदम परेशान हो गल भाई हम कहाँ ले जाते हैं काम से रहते कौनो फेरा है आवत वसन घर में बैठा के बतिया लगते तनी एकर आदत खराब बा हो हाय एकदम हम परेशान हो गल भाई एकरा से अब बाहरी लेना भीतरी लेना बाहरी से ताला मार के जाई